बढ़िया से माइक लेके बोलो। अरे आज गोलू राजा आयल हती रे बाबू। औरंगाबाद जिला में कोई बोलता है रे। ये हती गोलू राजा हमर ब्लड हती रे बाबू। अब इनकरा सामने कोई बोलता ही रे। भोजपुरी इंडस्ट्री में बड़का बड़का तुरम खान हती, लेकिन हमर पावर हमर भैया गोलू राजा। और जब गोलू राजा भैया स्टेज स्टार जब ये कर जाते तब कोई बोलता ही रे। अभी यही आज मुन्ना शर्मा भैया के घर पे शादी समारोह में हमार छोट भाई आदित्य मिलन ने भाई फोन कर रहे कि आवा तो भाई औरंगाबाद जिला पड़ा है जी मगध में। अब हम कहल चाहे कि यहाँ भोजपुरी में तो सब कोई बोला है, लेकिन हमनी के भाषा कौची है मगही। तो मगही में बोलना नहीं जी। और हमारा गाना ही आए, अरे कि लहंगा में मार देता ताला हाय औरंगाबाद वाला। तो ऐसे ही सबके प्यार दे वाला है। बाकी हमारे बड़का भैया गोलू भैया उपस्थित रहते हैं। गोलू भैया के सामने हमारा बोले को तो कुछ पावर है ही ना। हमारे बड़का भैया आते और जब गोलू भैया बोलता थे हुआ कोई बोलता ही रहे। तो हम चाहे कि हमारे गोलू भैया मंच के दिशा सवार आगे तोनी के मनोरंजन गोलू भैया करता था। हेलो धन्यवाद भैया। हम ही बानी कि हमारे के तू बोल सकता है, तू हमार भाई है। तो दुनिया के हर आदमी कलाकार भी जे हुई तो करे घमंड रहेला कि ना हम हो वही समाज के। सही बात बा। लेकिन कलाकार की मजबूरी का होला कि कलाकार के सबका खातिर गावे के बा। हाँ जी। न तो हमारी वो गीत गावल आज भी ये पूरा मगध के धरती सुनेला कि जहिया से तुरल बाबा आज जिंदगी के डोरिया सुन लागे दुनिया जहान हो मनवा के ललसा मन वे में रही गईले हो पूरला ही सपना हमार हो। अरे कुहू के करे जा दिल में लगल बाटे घुआ हो नैया फसल बे मझधार हो देखे न बात गइला अरे कहवा न पता हो भइला रोतारे मजदूर की शान हो। लेकिन हमरा मनोज ठाकुर भैया के आदेश बा कि एगो होली गावते बड़ा तो परंपरिक के मार्ग माने धमार होली हम मिथिलेश बाबा बड़ा सुंदर लय बतौले बानी। पुरनिया में जब सिखत ना रही जा तो घरी जानी जे गोरिया कोई के सिंगार आंगना में पीसे ली हरदिया ओकरा बाद आई अखिया भइली लाले लाल एक नींद सुते द बलमुआ बॉर्डर पर के जवान कहलन घरवा आई बनाए जान सीमावे पर मचल बाटे होली केहू गावल बंगला में उड़ेला अबीर बाकी नयका का गावतारी कि सतुआ अरे खा लो भाता दही चूरा खोई है यार
लेकिन इस साल होली में को हमार गीत आइल हनाबा के स्टेजे खाती लइका बड़ा चिंता में बाए रितिका जी का हो आ कहत का बा का कहत कि गोरकी अरे तू रलस करे अरे फगुआ में दिल डोए में जबा राम गइले बाना सिया भइली चोरी हो राम गइले बाना सिया भइली चोरी हो अब कैसे हो गई हवा हवा में होई हो अब कैसे हो गई हवा हवा में होई हो अब कैसे गोरकी पूरा सतारे हवा में गोरकी पूरा सतारे भैया के हमरा लाखों लाख रुपए के आशीर्वाद मिलल बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा में जय हो जय लइका बताओ तै रीतिका चिकन चाकन एगो लइकी फसनी ओ करे पसौ से कमाई हो लुटवनी सोचनी सजावे कैसे हो अरे सोचनी सजावे कैसे भगुआ नदी नय में गोरकी तुरल सतारे गोरकी तुरल सतारे गोरकी तुरल सतारे भगुआ नदी नय में जवा गोरकी तुरल सतारे ये सब हमारा परिवार के एगो अंग हलो टिंकू बाबा हमारे भाई हो और टिंकू बाबा के परम प्रिय भाई प्रिंस भैया गोलू राजा के बड़ भाई मालावा गइल हमर बेवफा निकल जी मन करे मारी छाती में राइफल जी मन करे मारी छाती में राइफल जी गोलुआ के तुमे अभियज हो अरे गोलुआ के तुमे अभियज भगुआ के दिल गय में जा गोरकी तूरा लस्करे भगुआ के दिल गय में जा गोरकी तूरा लस्करे भगुआ के दिल गय में जा अब ही में बैठते बैठते जाते जाते ना ये ऐसा जगह बा मुन्ना भैया के राहुल भैया के कि तमाम हमारे भाई लोग आइल बा ते जगह से जाए के मन ना करे यही से कहतनी कि जाए ना बैठते बैठते कहतनी साली अपना जीजा जी से कहतनी का कहत